जादू डारे, हाय हाय डारे, मोला डारे रे। मन मा समागे मन बसिया रे मोर, दिल मा समागे रंग रसिया रे मोर। ये गाना मोर फर्स्ट गाना है, फर्स्ट एल्बम सॉन्ग। हाँ। यकीन नहीं होवत हे दादा, हमला फर्स्ट गाना कहिके। फर्स्ट एल्बम सॉन्ग है और कोरबा में बने रिहिस गाना ह। अच्छा। तो बने के बाद में इच्छा होइस कि मतलब कोई बड़े चैनल में जाए, अच्छा जगह जाए गाना हर करके। तो फिर मोला पता चलिस कि हमर छत्तीसगढ़ में तो सबसे बड़े दादा ही है, मोहन दादा करके। सुंदरानी चैनल में डालवान कहिके। हाँ, तो कइसे मतलब नंबर वंबर लेके दादा के फिर ओला कॉल करें। तो दादा उठाइस और बोलिस, मतलब मैं बोले कि ये गाना दादा आपके चैनल में रिलीज कर दो ऐसे करके। तो दादा फिर मान गिस और अपन चैनल में डालिस गाना ला, और गाना फेमस भी होगे। ओकर गाना सुनाय रहे हो का चैनल में डलवाए से पहले, गाना सुनाइस हे? हाँ, सुनाए रहे दादा ला। शुरू बार में का बोलिस? दादा ला अच्छा लगिस गाना ह। अच्छा। हाँ। ये गाना ल कोन लिखे तेला बताओ ना। गाना मैं लिखे हँव। अच्छा। जब आप मन लिखे रहे तो आप मन सोचे रहे गाना इतना ज्यादा सुपर डुपर हिट हो जाए? नहीं, सोचे तो नहीं रहे हैं, मतलब फेमस हो जाही करके बस लिख दे रहे हैं। अच्छा। हाँ, लेकिन गाना बने के बाद में ना, मतलब अच्छा लगिस, तो यही इच्छा होइस कि अच्छा जगह में जाए गाना ऐसे करके। अच्छा। हाँ, और रिलीज भी होगे और दादा के कृपा भी होगे जो पिक्चर में भी डाल दिस। लेकिन कमेंट ला पढ़े में बोलत हे, हमें गाना की वजह से पिक्चर ला देखे जाबो अइसे कहाथे, मतलब लगत हे पिक्चर ला हिट करा दिस लगत हे। अब वो तो भगवान के कृपा है और पूरा पब्लिक मन के। पता चलही। हाँ। मैम, आप मन के आवाज ला हम सुनत रहिथन, बहुत ही जबरदस्त लगथे। मैम, आप मन कहाँ रहिथे, एकर बारे में बताओ। हालांकि प्रीवियस वीडियो में आप मन बताए रहे, बताओ थोड़ा छोटे से जर्नी अपन गाँव। हाँ, मैं तो कोरबे में ही रहता हूँ। कोरबा एक छोटे से गांव है, औराई गांव। अच्छा। बाकी कोरबा में रहना होथे। तो रायपुर आना जाना रहिथे आप मन के? हाँ, आना जाना रहिथे हमेशा। अब तो दादा के कृपा होगे तो और भी आना जाना लगे रही। नेक्स्ट मूवी में भी आप मन ला मौका मिल जाए लगत हे। हाँ, मतलब बोलत हे कि नहीं बोलत हे, नेक्स्ट मूवी मौका मिलही कहिके? बोलत हे, दादा मन बोलत हे, मतलब तोला और मौका दिए जाही करके बोलत हे। गाना तो 5-6 दिन में 7-8 लाख क्रॉस हो गए हे, तो कहाँ कहाँ से लोगन मन आप मन ला तारीफ या धन्यवाद या कॉम्प्लीमेंट देवत हे? कोई कॉल उल करे हो? बहुत जगह से, बहुत जगह से बहुत कॉल आथे। अच्छा, बड़े सिंगर मन के बात करें तो कहाँ कोई कॉम्प्लीमेंट करे हुए कैसे कुछ? हाँ, सुनील भैया। सुनील सर? हाँ। अच्छा। सुनील भैया सबसे पहले कॉल करके मोला बधाई दिए और मतलब तारीफ भी करे भैया। अच्छा, जबरदस्त, एक नंबर। मैम, आप मन कतेक पढ़े लिखे तेला थोड़ा बतावा ना। बता रहे शायद। लेकिन अब आज बतावा। नहीं पढ़े हूँ। पिक्चर में, मतलब, आप मन के गाना चॉइस हो गया, मतलब, मोला लगत हे पिक्चर के सबसे ज्यादा हिट गाना है। नहीं पढ़े हो भाई कुछ भी। अच्छा, तो इतना बड़ सिंगर कैसे बन गए? थोड़ा जर्नी, स्टार्टिंग जर्नी थोड़ा बतावन, कैसे टाइप में आप मन शुरुआत करे रहे सिंगिंग के सफर? आवाज, मतलब, ज्योति कंवर एक नामचीन हस्ती बन गए, आप मन के आवाज, मतलब, छत्तीसगढ़ के जनता मन पूरा पागल हो गया आप मन के आवाज में। हाँ, वो तो वही जानते तो है, हमर छत्तीसगढ़ राम रामायण के डेरा है। अच्छा। तो रामायण से ही चालू करे हों गाए बजाए ले। अच्छा, रामायण से। कब शुरुआत करे रहे, कौन सा वो सन रहिस हे, बतावा ना। मैं तो मतलब 5-6 साल के उम्र से गात हूँ, बचपन से। तो संगवारी हो, 4 जुलाई के आप मन के नजदीकी सिनेमा घर में आहे दादा। मैं इंतजार करत हूँ मूवी ला, और ये पिक्चर ला देखे बर ही बहुत जबरदस्त इंतजार करत हूँ। ये गाना, पूरा ये गाना ला देखे बर बहुत ज्यादा एक्साइटेड फील करत हूँ, काबर कि ग्राफिक तो चला दे, लेकिन गाना में पूरा नहीं देखे मिले, लेकिन सिनेमा घर में गाना धूम मचा है और छत्तीसगढ़ के जनता मन तो डांस करही, आप मन ला पता है। मैम, आप मन के बहुत सारा गाना बहुत ज्यादा वायरल होथे। कौन कौन सा गाना आप मन इंस्टाग्राम में वायरल होए? अभी मोर जान बर हे और झन निकले कर गोरी ओ। अच्छा, और? और ये एक ठो गुलाब के फूल आ रहिस हे। हाँ, ये सब चलत हे। हाँ, गुलाब के फूल वाले थोड़ा गांव गली वाले ना? हाँ? गांव गली वाले ना? हाँ। हाँ, तो वो गाना थोड़ा गावा ना। सोनी सोनी साथ रही शायद, नहीं? नहीं, वो नया सिंगर है। अच्छा, हाँ। थोड़ा वो रील में बहुत ज्यादा वायरल रहिस वो। हाँ, बहुत ज्यादा। अच्छा, थोड़ा गाना। दानी वर्मा। दानी वर्मा साथ। गावे गली मा मैं रेंगे झूल झूल, गावे गली मा मैं रेंगे झूल झूल, चेहरा हे मोर ब्यूटीफुल, ए राजा चेहरा हे मोर ब्यूटीफुल। खोचे हवों मुड़ मा गुलाब के फूल, खोचे हवों मुड़ मा गुलाब के फूल। हाँ, रील में बहुत ज्यादा वायरल हो रहिस हे बीच में, है ना? कतेक सारा गाना आप मन गा चुके हवा? गाना तो बहुत सारा गाना तब भी लगभग उतना मतलब मोला यादे नहीं रहे। हाँ, ना तो मैं मतलब काउंट करों। अच्छा, बस गा देथो ऐसे कह दे। गा देथों, हाँ। अच्छा। इतना गाए हों, का गाए हों, मतलब मोला हिसाब नहीं रहे। अच्छा। कोई गाना ऐसे भी होथे, जब गाना देखथो तो ऐसे आभास हो जाथे का कि ये गाना हिट हो जाही, ऐसे कि कोई गाना ऐसे रहिस हे और गाना बाद में बहुत ज्यादा हिट हो गए रहिस हे? हाँ, एक ठो गाए रहे, तोला मैं मया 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 करथों, ऐसे कर। अच्छा। राजा तोर बर मरथों, तो ये गाना मतलब रिकॉर्डिंग करे ना, तो लगिस के हिट होही करके। हाँ, तो चलिस भी, मिलियन चले रहिस गाना, हाँ।